है भोलेनाथ। कैसी? ये तेरी भांग घोटनी ना मेरे बस की नहीं है। जब तेरा मेरा ब्याह हुआ तो इस बात की खोल होगी थी कि भाई शंकर भगवान को ना तो दान दहेज चाहिए, ना किमी खाणा पीणा। एक चीज की शर्त है और वा शर्त या है कि भांग घोटणी पड़ेगी। तेरी भांग घोट घोट के मेरे हाथों में देख छाले पड़ गए। अभी तो शुरुआत हुई है, अभी तो बहुत पूरा महीना पड़्या है सावण का। पहली बात तो या है कि मन्ने नहीं पता था कि भोलेनाथ इतनी भांग पीते हैं। अच्छा। मुझे पता होता ना, मैं शादी नहीं करवाती। देख, तेरे लिए सब क्याहें के ठाठ कर रखे हैं। अच्छा। सारे ऐश कर रखे हैं तेरे खातर। बस काम एक ही है कि तन्ने भांग घोटणी है और उसमें भी तू नाक करमोले से कर रही है। ये नाक करमोले हैं? हाँ। मैं तो नू खुश होई थी कि भोलेनाथ तै शादी करूंगी तो मैं बहुत खुश रहूंगी। अभी नू कह रहे थे ठाठ कर रखे हैं। कौन से ठाठ कर रखे हैं? ठाठ? तू एक बात बता, आज तक मैंने तेरे पे कपड़े धुआए हैं? नू कह रहा जी कपड़े धुआए हैं, कपड़े पहन रही हूँ जो कपड़े धोऊंगी इसके। तेरे कने कदे घर में पोछा बारी करवाया है? तेरा घर है रहण ने जो घर में पोछा करूंगी मैं? कदे बर्तन मंजवाए तेरे कने? कदी खाणा खा के देखा किसा हुआ है? एक कुंडी सोटा ला के गेर रखा मेरे, उसी में लगाए रखा हर टाइम। तो वो ही काम है, तो फिर करती रह, नाटे क्यों है? नहीं, मेरे बस की नहीं है। अच्छा? हाँ। और मैं तेरे कने घुटवा के मानूंगा। नहीं घोटूंगी। सुन ले। ए रे देर लगावे ना, ओ भोली देर लगावे ना। अच्छा। देर लगावे ना, घणी तू देर लगावे ना रे गोरा। माननी पड़ेगी। वैसे एक बात तो है। के? भोलेनाथ, तू तो गावे बड़ा जोर का है। मैं बजाऊं भी बहुत जोर का हूँ। क्या? हारमोनियम। डमरू। अभी बजा रहा था ना थोड़ी देर पहले। डमरू। सुन ले। सुना दे। डमरू बहुत जोर का बजाया करूं। वो तो मैं सुनती रहूं हर टाइम। सुन ले। ए रे देर लगावे ना, ओ भोली देर लगावे ना, रे गोरा, रे गोरा, रे गोरा, भांग रगड़ के ला दे, घणी तू देर लगावे ना। रे गोरा, भांग रगड़ के ला दे, घणी तू देर लगावे ना। ओ देर लगावे ना। ओ भोली देर लगावे ना। ओ देर लगावे ना। देर लगावे ना। ओ भोले, ओ भोले, ओ भोले, घोटूं ना तेरी भांग, मेरे पे रोब जमावे ना। भोले, घोटूं ना तेरी भांग, मेरे पे रोब जमावे ना। ओ देर लगावे ना रे भोली, देर लगावे ना। ओ देर लगावे ना, भोली देर लगावे ना। ओ भोले, ओ भोले, ओ भोले, घोटूं ना तेरी भांग, मेरे पे रोब जमावे ना। रे गोरा, भांग रगड़ के ला दे, घणी तू देर लगावे ना। ताली बजा दो, ताली। Hello, hello, hello. ज्यादा कहीं की मान्या भी ना करया करें, म्हारा घर बिगड़ रहा है, थम ताली बजाण लाग रहे हो। सारी मेरी मानोगे के? मेरी मानेंगे। तू मना के देख ले। हल्की हल्की ताली बजाते रहो। अच्छा, एक बात बताओ, सावण का महीना है, मैं भोळा बण रहा हूँ, थमने बेरा है कि ना? भोळा आ रहा है मेरे में। मेरे में गौरा मैया आ रही है। मेरे साथ में भांग कौन कौन पीवेगा, हाथ उठाओ। शंकर भगवान का प्रसाद। प्रसाद है, उठा लो, उठा लो, कोई खींचता कोन्या ऊपर ना हाथ। हाथ उठाओ, भांग पीण ने तैयार हो? ए रे भांग रगड़ के ला दे रे गोरा, देर लगावे ना। रे भोली, रे भोली, भांग रगड़ के ला दे, घणी तू देर लगावे ना। रे भोली, भांग रगड़ के ला दे, घणी तू देर लगावे ना। यो आगे देख ले मेरा भगत, वो कह रहा है, अगला गोरा अगर भांग नहीं घोटे, नहीं घोटे। तो इसने किराया दे दे, अपने पीहर चली जाएगी। नहीं जाऊंगी। चली जा, फिर फायदा भी क्या है तेरा उरे? इतनी जल्दी नहीं जाऊंगी, तेरी छाती पर नू ए मूंग दलूंगी। पर एक बात तो, मैं चली जाऊंगा, वो भी बात सही है। फिर तो भांग तो घुटेगी कोना, तो मूंग दल देगी। दल लूंगी। फिर भांग ही घोट दे। है नशे में चूर तने देख मेरी बात सुन। तेरे ते एक काम सौंप रखा है भांग घोटण का, और वैसे सब क्याहें के ठाठ कर रखे तेरे लिए। क्याहें के ठाठ नहीं है? तो जो इतनी चीज तेरे धोरे है, कोई सोने की, कोई चांदी की, कोई हीरे की, कोई मोती की, ये कड़े ते लेके आई है? ये सारी की सारी मेरे बाप ने दी थी। तेरे बाप ने? हाँ। सारी की सारी? सारी की सारी। मतलब सारी अपनी पीहर ते लाई है? सारी पीहर ते लाई है। मेरी दियोड़ी एक भी चीज कोनी? एक भी चीज नहीं है। याद कर ले, कोई एक आधी चीज मेरी भी होगी। सारी याद है, एक भी ना दी तने। बाद में कदे पीछे पछतावा हो, एक आधी चीज मेरी भी निकल आओगी। लेकर आया तू जो गेर के इतने बड़े बड़े सांप गले में आ गया। ये सूट पहरी है, कड़े ते लेके आई? अपने पीहर ते। आगे ने मुंह करके बता। पीहर ते लाई हूँ। ये बराती है मेरे सारे जितने भी हैं। तो मैं के झूठ बोलूं, सारा अपना पीहर ते लाई हूँ। एक दो इनमां तो बिचौला भी बैठा है। इनका बता, तू सारी चीज पीहर ते लाई है? सारी पीहर ते। सूट पहन रही है, कित ते लाई? पीहर ते। या चुन्नी? पीहर ते। गले में चैन? पीहर ते। हाथ की अंगूठी? पीहर ते। ये पजेब? पीहर ते। देख ले, एक भी याद कर ले। नहीं, सारी याद है, मेरा दिमाग है ना, सही काम कर रहे हैं। तो फिर जल्दी जल्दी बता थोड़ी। पूछ। सूट कित ते लाई? पीहर ते। चैन? पीहर ते। चुन्नी? पीहर ते। कान के? पीहर ते। नाक के? पजेब? पीहर ते। अरे गणेश? पीहर ते। कौन सा हूँ गणेश? गणेश पीहर ते ना लाई हूँ। मैं पहले ही कहता ना कि एक आधी चीज मेरी भी मिल जाएगी। तो यह चीज तो यहीं पे ली है मैंने। अच्छा, हाँ। सुन ले मेरी बात। सुना दे। हाँ।